सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 31 मई तक लॉकडाउन 4 आज से खुलत सभे तरह के दोकान, रेल, हवाई, मेट्रो, स्कूल, कॉलेज, रेस्टोरेंट, मंदिर पहले के जैसन बंद रहत। दू गो राज्य के आपसी सहमति होवे पर चलावल जा सका है अंतरराज्यीय बस सेवा। फेस मास्क सभेला जरूरी हो गया। चौथा चरण के लॉकडाउन में प्रधानमंत्री के गाइडेंस रहत, तब राज्य के मुख्यमंत्री के अथॉरिटी। मनरेगा लेल 40,000 करोड़ के घोषणा वित्त मंत्री कैलका है। प्रधानमंत्री ई विद्या प्रोग्राम लेल पहला क्लास से 12वां क्लास तक अलग चैनल होता। शिक्षा लेल रेडियो, कम्युनिटी रेडियो और पॉडकास्ट के भी इस्तेमाल होए। 30 मई तक देश के 100 विश्वविद्यालय में ऑनलाइन पाठ्यक्रम शुरू कैल जाए। देश में कोरोना मरीज के संख्या 90,000 के पार 90,927 तक पहुंच गया। अगले देश में कोरोना से 2,872 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 34,109 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अपन बिहार में भी कोरोना मरीज के संख्या दिन पर दिन बढ़ते जा रहा है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,320 तक पहुंच गया है। अगले कोरोना से यहाँ 8 आदमी के मौत होलक है। राजधानी पटना में एक दिन में सबला बेसी 58 गो पॉजिटिव मरीज कल भेटैला। जम्मू कश्मीर में दारू पर लगावल गए 50% टैक्स। हैदराबाद के एगो अपार्टमेंट के 23 लोग कोरोना पॉजिटिव पावल गेला। पंजाब के लुधियाना जेल में एगो महिला कैदी कोरोना पॉजिटिव भेटैला। पंजाब के जेल में ई पहला मरीज भेटल है। राजकोट में दो गो श्रमिक स्पेशल ट्रेन रद्द होवे से वहां प्रवासी मजदूर सब कैलन जम के हंगामा। जम्मू कश्मीर के डोडा जिला में हिजाबुल के दो गो आतंकी ढेर होलन, बाकी एकरा में एगो सेना के जवान भी शहीद हो गए। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका है कि सभे के इच्छा जब होए तो प्रवासी मजदूर के बिहार लावल जाए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 47,71,697 तक पहुंच गया। अब ले कोरोना से 3,14,684 आदमी के मौत हो गया। कोरोना संक्रमण के मामला में दुनिया में जहां अमेरिका नंबर 1 पर है, वहीं नंबर 2 पर रूस पहुंच गया है। इजराइल में नेतन्याहू के नेतृत्व में सरकार बनल। इजराइल में चीनी राजदूत do बोई के संदिग्ध हालत में मौत हो गया। जाकिर नाइक के पीसीटीवी जौन विवादित इस्लामिक उपदेश देवा हल, ब्रिटेन में 1.75 करोड़ के जुर्माना लगौलक है। भारत सीमा के अंदर 12 किलोमीटर तक 2 बेर चीनी हेलीकॉप्टर घुसल। बंद क्लिनिक और नर्सिंग होम पर गया जिला प्रशासन कर सके है कार्रवाई। उत्तर प्रदेश के औरैया सड़क हादसा में गया मोहनपुर प्रखंड के एगो आउ अशोक यादव के मौत हो गया। ई तरह से औरैया सड़क हादसा में गया जिला के 3 गो युवक के मौत होलक है। आज इंग्लैंड से 89 यात्री के लेके जहाज गया एयरपोर्ट पर उतरा। गया रेड जोन से ऑरेंज जोन में आ सका है, काहे से कि यहाँ कोरोना मरीज के संख्या आउ जिला से बड़ी कम है। इमामगंज प्रखंड के नौडीहा पंचायत स्थित बिंदुआ क्वारंटाइन सेंटर पर तैनात एगो शिक्षक राजेश प्रसाद पर प्रवासी मजदूर जानलेवा हमला करलक। और अब कुछ खेल के समाचार। खेल स्टेडियम खुलल, बाकी दर्शक न रहता। खिलाड़ी सबके करता खेल के तैयारी। अब फुटबॉल खिलाड़ी सभे गोल करला के बाद एक दूसरा से गला न मिल पौतन। T20 world cup स्थगित होवे पर आईपीएल के आयोजन संभव है। पाकिस्तान जुलाई में इंग्लैंड के दौरा करे ले अपन सहमति जतौलक है। आओ जहां तक मौसम के सवाल है, आम्फान तूफान से बिहार में भी वर्षा हो सके है। आम्फान तूफान के कारण उड़ीसा और पश्चिम बंगाल के अलर्ट करल गए है, जहां भारी वर्षा होवे के उम्मीद है। मौसम विभाग के पूर्व सूचना के अनुसार 13 जून के बाद बिहार में मानसून आवत। अभी गर्मी के पारा तेजी से ऊपरे चढ़ रहा है। बिहार के सबला गर्म अपन गया जिला रहा, जहां के तापमान 41.3 डिग्री रिकॉर्ड कल गए। और चली चली अपने सभे से हाथ जोड़ के नहीं हो रहा, लॉकडाउन में घर में रहते, बाहर निकलते मास्क लगा के निकलते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।